ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले पीएम ग्रामीण आवास योजना के लाभार्थी मन ल पहिली किश्त करिन जारी। सुकमा जिला म जादू टोना के शंका म एके परिवार के पांच झन के हत्या, पुलिस ह पांच आरोपी ल करिस गिरफ्तार। अउ प्रधानमंत्री ह काली प्रदेश के दूसर वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन दुरुग विशाखापट्टनम ल वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले हरियर झंडी दिखा के करही रवाना। अब समाचार विस्तार ले। सुकमा जिला के कोटा क्षेत्र के एतकल गांव म ग्रामीण मन ह जादू टोना के शंका म एके परिवार के पांच झन के हत्या कर दिन। मृतक म तीन माईलोगिन अउ दू पुरुष शामिल हे। घटना के सूचना मिलत ही पुलिस अधीक्षक किरण चौहान अउ अतिरिक्त पुलिस अधीक्षक निखिल राखेचा ह घटना स्थल म पहुंचिन। पुलिस ह ए घटना म शामिल पांच आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। सुनइया मन ल बता दन कि एखर ले पहिली भी जादू टोना के शंका म बलौदाबाजार जिला म एके परिवार के पांच झन के हत्या कर दे गे रिहिस। ए मामला म पुलिस ह छह झन ल गिरफ्तार करे रिहिस। सुकमा जिला के चिंतागुफा थाना क्षेत्र म काली होए मुठभेड़ म मारे गए माओवादी ल चिन ले गे हे। मारे गए माओवादी माड़वी कोसा ह जगरगुंडा थाना क्षेत्र के रहइया बताए जावत हे, जेखर ऊपर 5 लाख रुपया के इनाम रिहिस। ए माओवादी के तीर ले हथियार समेत अब्बड़ अकन मात्रा म माओवादी सामान बरामद करे गे हे। ए माओवादी ऊपर पुलिस पार्टी ऊपर हमला करे, रद्दा ल खोदे के अउ बैनर पोस्टर लगाए समेत आने-आने घटना म शामिल रहे के आरोप रिहिस। उहें, सुकमा जिला के जगरगुंडा थाना क्षेत्र म ही माओवादी मन जन अदालत लगा के एक झन शिक्षा दूत के हत्या कर दिन। जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान ह ए घटना के पुष्टि करे हे। बताए जावत हे कि शिक्षा दूत दूधी अर्जुन ह गोंदपल्ली गांव के रहइया रिहिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले पीएम ग्रामीण आवास योजना के लाभार्थी मन ल पहिली किश्त जारी करिन। एमा 32 करोड़ रुपया लाभार्थी मन के बैंक खाता म सीधा भेजे गिस। एखर अलावा 32,000 मकान के स्वीकृति पत्र घलो बांटे गिस। ए मौका म श्री मोदी ह किहिन कि अवइया 5 बछर म 2 करोड़ अतकहा मकान बनाए जाही। ओमन किहिन कि पीएम आवास योजना ले जुड़े क्षेत्र म रोजगार के मौका म बढ़ोतरी होही। दुरुग सांसद विजय बघेल ह दुरुग ले विशाखापट्टनम के बीच चलइया वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन के शुरू होए ले पहिली ही दुरुग स्टेशन पहुंच के ट्रेन के निरीक्षण करिन। ओमन आत्मनिर्भर भारत कार्यक्रम के बड़ई करिन अउ वंदे भारत ट्रेन के तकनीक ला घलो देखिन। सुनइया मन ल बता दन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली दुरुग ले विशाखापट्टनम के बीच शुरू होवइया प्रदेश के दूसर वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन ला वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले हरियर झंडी दिखा के रवाना करही। ए रेलगाड़ी ह रईपुर ले संझा 5 बज के 15 मिनट म रवाना होही अउ रतिहा 12 बज के 20 मिनट म विशाखापट्टनम पहुंच जही। ए ट्रेन ह बिरस्पत के छोड़े हफ्ता म 6 दिन चलही। आज अभियंता दिवस हवय। ए दिन महान अभियंता सर एम विश्वेश्वरैया के जयंती के बेरा म मनाए जाथे। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अभियांत्रिकी के क्षेत्र म योगदान बर सर एम विश्वेश्वरैया ल सुरता करिन। सोशल मीडिया पोस्ट म ओमन किहिन कि देश ल आगू बढ़ाए म, नवाचार अउ चुनौती ले निपटे म अभियंता मन के योगदान बड़ई के लायक हे। उहें, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो सब्बो इंजीनियर मन ल अभियंता दिवस के बधाई अउ शुभकामनाएं दीन हे। ओमन किहिन कि कोनो भी देश अउ राज्य के निर्माण म इंजीनियर मन के बड़का भूमिका होथे। ओमन किहिन कि सर विश्वेश्वरैया के निष्ठा अउ समर्पण ह सबो झन बर प्रेरणादायक अउ अनुकरणीय हवय। छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के बीच यात्री मन के सुविधा बर नवा रद्दा ले चलइया बस के अवई-जवई बर दूनों राज्य के परिवहन विभाग के बीच सहमति बन गे हे। एखर बर भोपाल म एक बड़का बइठका होइस, जेमा परिवहन विभाग के अधिकारी मन भाग लीन। ए बइठका म छत्तीसगढ़ के 34 अउ मध्य प्रदेश के 19 नवा रद्दा ल जोड़े जाए के सहमति बने हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। विश्वकर्मा जयंती के मौका म 17 सितंबर रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म राज्य स्तरीय श्रमिक सम्मेलन के आयोजन करे जाही। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय 57,000 ले जादा पंजीकृत मजदूर अउ ओखर परिवार ल 49 करोड़ 43 लाख रुपया ले जादा के धनराशि डीबीटी के माध्यम ले बांटही। कार्यक्रम के अध्यक्षता श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह करही। ए कार्यक्रम म छत्तीसगढ़ भवन अउ आने सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल के श्रमिक अउ उंखर परिजन बर चलाए जावत 30 जन कल्याणकारी योजना के अंतर्गत सहायता राशि दे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली रईपुर म कर्मा तिहार कार्यक्रम म शामिल होइन। मुख्यमंत्री ह ए कार्यक्रम ल संबोधित करत हुए किहिन कि हमर संस्कृति हमर पुरखा मन के देन हवय। प्रगति के संगे संग आदिवासी संस्कृति के संरक्षण ह घलो जरूरी हे। ओमन कंवर समाज के युवक मन कोति ले कर्मा तिहार मनाए जाए ऊपर खुशी जताइन। मुख्यमंत्री कर्मा तिहार कार्यक्रम म मांदर के थाप म झूमत घलो नजर आइन। लोक शिक्षण संचालनालय ह चालू शिक्षा सत्र बर राज्य के शैक्षणिक संस्थान मन म छुट्टी के सूची जारी कर दे हे। आदेश अनुसार शैक्षणिक सत्र बर 64 दिन के छुट्टी घोषित करे गे हे। दशहरा के मौका म 7 ले 12 अक्टूबर तक अउ देवारी बर 28 अक्टूबर ले 2 नवंबर तक छुट्टी घोषित करे गे हे। उहें, जाड़ के मौसम में दे जाने वाले शीतकालीन अवकाश ह 23 ले 28 दिसंबर तक रही अउ गर्मी के छुट्टी ह 1 मई ले 15 जून तक घोषित करे गे हे। जांजगीर चांपा जिला म अग्निवीर भर्ती प्रक्रिया म शामिल होवइया युवा मन ल पूर्व सैनिक मन कोति ले शारीरिक प्रशिक्षण दे जावत हे। एला लेके युवा मन म बड़ उत्साह हे अउ एमा बड़ संख्या म युवा मन शामिल होवत हे। प्रशिक्षण लेवत युवा मन बर जिला प्रशासन कोति ले भोजन के व्यवस्था घलो करे गे हे। रायगढ़ के रामलीला मैदान म चलत चक्रधर समारोह म काली कुचिपुड़ी नृत्य करइया मन गणपति अउ शिव वंदना के प्रस्तुति दिन। एमा ओमन रामलला के जीवन दर्शन अउ गणेश वंदना ल नाच के माध्यम ले प्रस्तुत करिन। उहें, कोलकाता के पौशाली चटर्जी ह मणिपुरी नृत्य म राधा कृष्ण के होरी, कृष्ण अउ सखा मन के माखन चोरी ल मंच म जीवंत करिन। एखर बाद मुंबई के कृष्ण भद्रा नंबूदरी ह भरतनाट्यम अउ संगीता कापसे के टीम ह कत्थक के प्रस्तुति दिन। एखर अलावा विनोद मिश्रा ह शास्त्रीय गायन, आलोक श्रीवास ह कत्थक नृत्य, रायगढ़ के अनंता पांडे, शाश्वती बनर्जी अउ तब्बू परवीन ह कत्थक नृत्य म शिव जी के उपासना अउ कृष्ण रासलीला के ले दर्शक मन के मन मोह लिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। दूरदर्शन ह आज अपन स्थापना के 65वां वर्षगांठ मनावत हे। देश म टीवी प्रसारण के शुरुआत 15 सितंबर 1959 के दूरदर्शन ले ही होय रिहिस। तब के राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद ह एकर पहिली प्रसारण के उद्घाटन करे रिहिन। आज ओणम तिहार मनाए जावत हे। ए मौका म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी समेत छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मलयाली समाज के मनखे मन ल शुभकामना दीन हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ल भुवनेश्वरी जयंती के बधाई अउ शुभकामना दीन हे। ए मौका म ओमन किहिन हे कि आदिशक्ति स्वरूपा मैया भुवनेश्वरी देवी ह 10 महाविद्या म एक महाविद्या माने जाथे। सामान्य प्रशासन विभाग ह काली 16 सितंबर के मिलाद उन नबी के मौका म राज्य म सामान्य अवकाश अउ 17 सितंबर के अनंत चतुर्दशी अउ विश्वकर्मा जयंती म ऐच्छिक अवकाश घोषित करे हे। बालोद जिला के बदगई गांव म डायरिया ले 15 झन बीमार हो गे हे। एमन ल गुरूर के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घाव फेर। प्रधानमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले पीएम ग्रामीण आवास योजना के लाभार्थी मन ल पहिली किस्त करिस जारी। सुकमा जिला म जादू टोना के शंका म एके परिवार के पांच झन के हत्या, पुलिस ह पांच आरोपी ल करिस गिरफ्तार। अउ प्रधानमंत्री ह काली प्रदेश के दूसर वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन दुरुग विशाखापट्टनम ल वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले हरियर झंडी दिखा के करही रवाना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।